नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। एगो किताब अपलोड भइल बिया भोजपुरी साहित्यांगन पर। किताब के नाम ह आजादी के अंजोर। एक किताब के पढ़त रहनी है, एगो रचना मिलल हटे तो सोचनी है कि रुआ सबके सुनावत जाई। बड़ा मौजू रचना बटे ई। बड़ा बेहतरीन बटे, मोहम्मद यदि कहीं तो रुआ सब सुनी। स्क्रीन पर ए रचना के भी हम लगा देता नहीं कि रुआ सबके पढ़े में भी आसानी रही, यदि हमरा बोलला से बढ़िया से ना बुझात हुई तो। रचना है, शीर्षक ए रचना के है नेता सूत्र। टाटा बिरला के गरियाव नेता बन जा, घर घर के ममिला अझुराव नेता बन जा। मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा में चक चक तोहरे, पहिले दंगा करवा पाछे रोव गाव नेता बन जा। कोठा कोटा कोट कचहरी कार पचावे कोठी, भुखड़न के रोटी बटवाव नेता बन जा। सतिये दाह सत्ता दाहे चारों शंकर शंख बजई हैं, ईश्वर अल्लाह के हिगराव नेता बन जा। हिंद फौज नेता सुभाष के, हिंद फौज नेता सुभाष के हिंदू फौज बनाव, फेयर फैक्स बोफोर्स दबाव नेता बन जा। कुछ हीरो में कुछ हीरोइन, ढेर नशा क्रिकेट में, चौकी के भाषण चौकाले दूर हटाव नेता बन जा। कोसत सेना राज्याध्यक्ष कोषाध्यक्षी हड़प, संस्कृते उर्दू अंग्रेजी के बढ़वाव नेता बन जा। जन जन जब दुश्मन तोहार तो जन भाषा, जन जन जब दुश्मन तोहार तो जन भाषा। काहे ना भोजपुरी फगुआ में डिस्को डांस कराव नेता बन जा। टाटा बिरला के गरियाव नेता बन जा, घर घर के ममिला झुराव नेता बन जा। अरुण भोजपुरी जी के लिखल किताब है, 1992 में प्रकाशित भई रहे। एह नेता सूत्र के रुआ सब आजमाइश 2G 3G 4G 6G हर जी में कह सकेनी। यूरिया कॉमनवेल्थ जौन छोट मोट बड़ व्यापम टैपम जतना घोटाला घोटाली भइल बटे ओकरा में कह सकेनी। फिलहाल ये नेता सूत्र हटे। धन्यवाद, प्रणाम। अजय भोजपुरी। इजाजत नहीं से।